जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन आप मन ला लेके जाने वाला हन झलमला, यानी कि हमर मामा गांव। और ये जो झलमला है ना, ये कवर्धा जिला में स्थित है। वैसे तो छत्तीसगढ़ में बहुत अकन झलमला है, लेकिन ये जो झलमला है ना, ये सकरी नदी के किनारे स्थित है। और आज आप मन ला पूरा ड्रोन शूट भी दिखाएंगे झलमला के, साथ ही साथ हमर मामा के होम टूर भी कराने वाला हन। तो वीडियो में पूरा बने रहो, देखो झलमला के खूबसूरती ला। अभी बरसात के मौसम है तो चारों तरफ हरा भरा माहौल है, नदी में बाढ़ आए हुए हैं, तो काफ़ी खूबसूरत नज़ारा आप मन ला ये वीडियो में देखे बर मिलही। अगर बात करन झलमला के, तो बेमेतरा से ये है लगभग 40 किलोमीटर और कवर्धा से 25 किलोमीटर के दूरी में स्थित है ये जो गांव है। और गांव के जेन लोगन मन है ना, ये मन बहुत ही अच्छा है। वैसे तो गौंटिया से भरे हुए ये गांव झलमला, जहां के लोगन मन सिर्फ पैसा से अमीर नहीं है, दिल से भी बहुत ज़्यादा अमीर है। रोशनी ह ये वीडियो में वॉइस ओवर नहीं करिस हे, तेखर वजह से मैं ये वीडियो में वॉइस ओवर करत हूँ संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस तेन ला आप मन जरूर से कमेंट करके बताओ। तो सबसे पहली आप मन देख सकत हो ये मंदिर ला, जो कि राम जानकी के मंदिर हरय, और ये मंदिर ला बनवाए हैं हमर मामा जी हा। और ये मंदिर ला हमर नानी के नाम से बनवाए गे हे, तो आप मन भी दर्शन कर सकत हो। बहुत ही भव्य मंदिर है, नदी के बिल्कुल किनारे में बनाए गे हे मंदिर ला, तो आप मन एकर दर्शन कर सकत हो। साथ ही साथ झलमला में बजरंग बली के भी मंदिर है, वो भी आप मन ला देखे बर मिलही। अउ हमन हा झलमला गे रहेन रक्षाबंधन में तिहार मनाए बर। लइका मन देखो कैसे मस्ती करत रहिन हे, खूब एंजॉय करत रहिन हे। आजकल रोशनी हा वीडियो बनाए बर थोड़ा से ढेरियाथे संगवारी हो, तो थोड़ा ओला कमेंट करके बोलहू और लाइक भी करे करो, शेयर भी करे करो, ताकि ओला थोड़ा से मोटिवेशन मिले। तो फाइनली अब रोशनी आ गए फॉर्म में, तो आप मन ला वीडियो में अउ ज़्यादा मजा आही। तो चलो शुरू करथन हमर मामा जी के घर के होम टूर ला। तो संगवारी हो, ये हरे हमर मामा के घर, ये देखो, और घर में ही दुकान है कपड़ा के। अभी चलो आप मन ला ले चलथों अंदर। रुको जरा, सबर करो। घर के अंदर जाए से पहले बता दऊं आप मन ला, ये हरय हमर मामा जी श्री रामजी लाल देवांगन। बहुत ही सहज अउ सरल स्वभाव के धनी, हमेशा परहित अउ समाज सेवा ला प्राथमिकता देते हुए धार्मिक रूप से अपन जीवन व्यापन करत हे। मम्मी के एकलौता भाई हरे, जेन ला मम्मी राखी बांधे बर गे रहिसे, अउ साइड में ओकर एक अउ भाई बैठे हुए हे, जो कि कका बड़ा वाले भाई हरे, जेकर नाम श्री फलिंद्र देवांगन है, वो भी हमर मामा जी हरे। सब कोई बैठे हवे। ये हरे पोर्च गाड़ी रखे के, और यहाँ पे शटर भी लगे है, यहीं से गाड़ी निकालथे। और यहाँ पे सब झन बैठे हवे, कथा सुनत हे। यहाँ पे भोलेनाथ के मंदिर घर में ही, हॉल से ही अटैच रूम हरे। ये हरे मामी मन के बेडरूम, और ये हरे मोर हस्बैंड जी के फोटो, बचपन से, बचपन के जब 10 महीना के रिहिस तब के। और यहाँ पे कुछ फोटो सीन लगे, वो भी बहुत अच्छा लगथे। तो ये हरे मामी मन के रूम, ये हरे दूसरा रूम, लइका मन के, तनु तमन्ना दादू के स्टडी रूम। ये देखो ड्रेसिंग व्रेसिंग सब हवे, कबर्ड वबर्ड, बच्चा मन के यूनिफॉर्म, बैग वैग, कॉपी पुस्तक सब यही रथे। और एक ठो बेड भी है यहाँ पे। यहाँ से जाथे ऊपर, तो चलो फिर ऊपर चलथन। ऊपर में भी बहुत सारा रूम वगैरह है, ओला भी दिखाऊँ आप मन ला। ये देखो, कैसे कर रहे हो? और हाथ, बाबू ने हाथ ला रहे हो, कैसे कर रहे हो, कैसे कर रहे हो? तो ये तो हरे लेट बार, और ये हरे पूरा छत के नज़ारा। पति देव ड्रोन उड़ात हे, लइका मन ला खिलावत हे। यहाँ पे भी गेंदा लगे हे, गुलाब। कौन लगाथे मामी ये सब ला? एलोवेरा। हाँ, तमन्ना के गार्डनिंग है ना? हाँ। छत में गार्डन करे हे एकदम मस्त। सुरक्षा करे हे, देख सकत हो आप मन, कांटा रोन दे हे। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। जेकर से बंदर वंदर नहीं हिला सके छतरी ला। सिग्नल डाउन हो जाथे ना, छतरी हिलथे त। बहुत अच्छा लगथे, मस्त। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, मामी मन घर आए हन, ओकर काम बुता बढ़ाए। देखो संगवारी। अउ ननद मन रांध के खवाही, के दे, हमनी मन ला बनाए के दे, देखो। नहीं, हम काम बूता बढ़ाए वाला हन तो। नहीं। ये देखो। अब वो ननद में सब सेवई बनत हे। दोनों शादी खा के देखो। सेवई बनत हे, अउ का बनत हे? आलू मटर के सब्जी बन चुके हे। दीदी सब ला बना रहे हे। ये बनाए हे सब। अउ दीदी ह संगवारी हो, जैसे सुंदर दिखे ना, वैसने ओकर हाथ में स्वाद भी हे। एक नंबर चाय बनाथे, नाश्ता बनाथे अउ खाना भी बनाथे एक नंबर। अभी मैं सीख के जाहूँ एक महीना ट्रेनिंग लेके, है ना? तैं सीख गे त हम भाग नहीं खुल जाए। सीखू ना दीदी। दीदी पूछ तो ट्रेनिंग लेके कब देही, देखा कतका पैसा कतका लेबे बता दे। कतका लेबे दीदी? एक दिन के 1 करोड़। और ये तरफ हे गोठान, बैठे हे गौ माता मन ह। ये देखो, तीन चार ठन, दू ठन बछरू हे अउ दू ठन गैया हे। यहाँ पास बर्तन वर्तन साफ करे के लिए हे। और ये हरे बाड़ी, बहुत बड़े घर हे हमर मामी मन के। ये देखो, पूरा बारिश के वजह से थोड़ा भीगे भीगे हुए दिखत हे। यहाँ पास पूरा पेड़ पौधा लगे रहिस हे, जाम के पेड़ रहिस हे मामी, है ना? काट के दिस जाम के पेड़ ला। और यहाँ पे लगे हे राहेर के पेड़, बड़े राहेर हे का मामी? हाँ? मामी हाँसत हे। अउ का लगा हे? कद्दू, रखिया, करेला, सब फरही तहन आबो खाए बर। नहीं। कुंदरू, करेला सब लगे हुए हे। और मीठा नीम के पेड़ भी रहिस हे बहुत बड़े, लेकिन ओला काट दिस बंदर मन के कारण। तो हमन यहीं से ले जात रहे मीठा नीम के पेड़, यहाँ पे रहिस हे, जो पाइप दिखत वहीं पे। अब चलो चलथन ये तरफ, मतलब बाड़ी से अंदर घुसे के ना दो ठो गेट हे, एक तो ये वाला गेट तमन्ना घुसत वाले, और ये किचन में जाही डायरेक्ट ये वाले गेट हा। तो अभी हमन चलथन ये वाले गेट में। चलो, ये स्टोर रूम, खेती बाड़ी हे मामी मन के बहुत सारा, तो सब खातू वातू सब धान वान यहीं रखथे। और यहाँ पे बहुत सारा प्याज रखा हे, देख सकत हो मामी मन के पैसा ला। मामी मन के पैसा हे भैया, बोरा बोरा भरा हे। एक बोरा, दो बोरा, वहाँ दे बोरा से बोरा भरा हे। मोर मामी सास के पैसा हे का? मामी करा बहुत ज्यादा पैसा हे ना, बोरा में भर भर के रखे हवे। गोदाम हरे, कपड़ा दुकान हे, तो सब सामान मन ला यहीं रखथे मामी मन, सब साड़ी, सूट, पैंट, शर्ट, जितना भी कपड़ा दुकान में रखे ना बेचे के सामान, वो सब चीज ला। और यहाँ पे लगे हे नानी नाना के फोटो, ये देखो, नानी नाना दोनों झन एक्सपायर हो गए हे, लगभग 6 साल हो गए, 5-6 साल हो गए हे। तो यहीं रखे हे फोटो मन ला। और यहाँ पे पूरा गोडाउन, गोदाम। इहू देखे ला आए मामी मन का कतका पैसा हे। मैं बताओ ना, का वीडियो बना दो, ठीक देखे ला आए। गद्दा वद्दा सब सामान बेचथे ना मामी मन ह घर में दुकान। अब चलथन दूसरा नंबर के हॉल में। तो ये रहे दूसरा नंबर के हॉल। ये देखो, हॉल में ही रखे हे झूला, जेन में बैठे हे तनु, तमन्ना, बाबू और का नाम हे? पूर्वांशु। हॉल से अटैच ही एक और रूम हे। मैं ही भुला देथंव के ठन रूम हे, बहुत सारा रूम हे मामी मन के। और ये देवता रूम हरे, ये देखो हमर परमेश्वरी माता, आप मन भी दर्शन करो। और ये शायद तक के बड़े मामी के होही, नो हे? हाँ ना, बड़े मामी अपन सामान ला रखथे। स्टोर रूम हरे यहू ह एक तरह से समझ सकत हो। अब चलथन हमन ह दीदी मन के बेडरूम में। यहाँ पे भी कपड़ा वगैरह सब रखा हे, सब सामान मन ह। और ये हरे मोर जेठानी मन के बेडरूम, तनु तमन्ना के मम्मी पापा के। ये देखो, लइका मन स्कूल से आ हे, सब सामान मन ला इसने रख दे हे, बैग बस्ता वस्ता सब। क्रिकेट खेले के मन लागत हे। जाओ खेलो। फिर ले चलथंव आप मन ला दुकान में। चलो फिर दुकान। पहले यहाँ रहिस, यहाँ रहिस पहले देवता घर, लेकिन गोपाल जी अउ परमेश्वरी माता ले हमर घर के गोपाल जी। और ये टोपी मामी मन के पूजा रूम। यहाँ भी पूरा कपड़ा, कपड़ा, सब जगह कपड़ा। दुकान वाले मन के घर में कोई जगह खाली नहीं रहे। ये देखो। और ये हरे दुकान, बहुत बड़े दुकान है, पूरा सामान से भरे हुए हे। अब मम्मी के मामा मिल गे, अब्बड़ दिन में देखे हों कहा रे, बने घुलन घुलन के पाँव पर। सबो दिन के साथ एक साथ आशीर्वाद दे दो। तो संगवारी हो, देख सकत हो, आते ही मम्मी अपन भाई दुकान ला कब्जा कर लीस रक्षाबंधन के दिन कि मोला नहीं, दुकाने से गिफ्ट चाहिए, पैसा वैसा नहीं चाहिए करके। हम मामी मन के रिएक्शन ला दिखा ना थोड़ा से। कंट्रोल। कैसे मामी? दुकान ला कब्जा करे बर आ गई मम्मी ह। बरहापुर में गइस ना, किराना दुकान ला कब्जा करिस हे और झलमला में कपड़ा दुकान ला। अरे, कहना क्या चाहते हो? हैक कर ले हमर दुकान ला। तो ये तो रहिस हे दुकान, देखो आप मन ह, बहुत बड़े दुकान है, कपड़ा दुकान। और मामी मन ह तो लगभग यहाँ आसपास के गांव के, मतलब गौंटिया गौंटी है। भाभी शर्मा चल रही। वो हरे हमर नाना, मम्मी के मामा जी हरे। बने जचत हस कपड़ा दुकान में, खोल लेथन एकाध ठन हमू मन ह। हाँ। कैसे मामी? मामी मन के कंपटीशन में एक ठन झलमला में दुकान खोल। साइड में खोल दो भाई। एमन तो गौंटी हरच भैया झलमला के। आसपास के 40 गांव गौंटिया हरे मामी मामा मन, भैया भाभी दीदी मन ह। तो आओ अब कुछ ड्रोन शॉट के मजा लेथन। झलमला गांव ला ना बहुत अच्छा से एक्सप्लोर करे के इच्छा रहिस हे, लेकिन बरसात के मौसम रहिस हे, पानी वगैरह टपकत रहिस हे, तो हर जगह जा पाना पॉसिबल नहीं रहिस हे। तो हमन भेजे रहेन अपन हेलीकॉप्टर ला पूरा झलमला के शूट ले बर। ये देख सकत हो, ये हरे हनुमान मंदिर। अउ गांव के लोगन मन है ना, बाजार चौक में जब हमन ड्रोन उड़ाएन तो सबो झन सकला गे रहिन हे देखे बर। बहुत अच्छा लगिस हे सब झन से मुलाकात करके। तो ये देख सकत हो, ये हरे झलमला के बाजार, जो कि आप मन ला बहुत पसंद आही, है ना। एक छोटे से गांव है, लेकिन इतना विकसित गांव है। और कौन कौन झलमला से देखत हो, तेन ला कमेंट करके जरूर बताओ। अगर आप मन अपन झलमला से प्यार करत हो, अगर आप मन चाहत हो कि पूरा छत्तीसगढ़ के जनता आपके गांव ला देखे, तो ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो ला शेयर भी करहू। चैनल में पहली बार आए हो तो आप मन सब्सक्राइब भी कर लेहू, ताकि ऐसने ही वीडियो आप मन ला अउ आगे मिलत रहे। तो देख सकत हो आप मन ह, गांव वाले मन सब खड़े रहिन हे, अउ पूरा बाजार में हमन ड्रोन उड़ाए हन, अउ पूरा नज़ारा ला लेके कोशिश करे हन जतका हो सकिस हे, काबर बरसात होत रहिस हे, प्लस ड्रोन में बैटरी भी नहीं रहिस हे, जेकर वजह से हमन ज़्यादा कुछ शूट नहीं ले पाए हन। ओकर बाद भी हमर ब्लॉग चैनल में ये पहला वीडियो हरय जेमा इतना लंबा चौड़ा ड्रोन फुटेज डले हे। मैं कभी भी एखर से पहले इतना ज़्यादा ड्रोन फुटेज नहीं डाले हूँ, तो आप मन ला कैसे लगिस हे ये जरूर से आप मन बताहू। तो संगवारी हो, ये हरे बड़े मामी मन के घर, मम्मी के बड़े पापा के घर, और भैया दुकान में है। एंट्री करथन, पर सब कोई बैठे हैं आके। नाश्ता पार्टी होवत हे सब झन के। ये देखो, ये देखो जेठानी, संध्या दीदी। बाबू क्या खा रही है? चिप्स। बहुत सुंदर घर बने दीदी मन के। चलो, यहाँ से एंट्री करथन। और ये हरे दीदी मन के बेडरूम। पूर्वांशु, क्या देख रहा है? मोबाइल। मोबाइल। ये हरे पूजा रूम। ये मामी मन के बेडरूम हरे। डाइनिंग हॉल, यहाँ पे सब लोग बैठ के खाना वाना खाथे। और ये हरे किचन दीदी के। दोनों घर में एक एक झन बहू है। और यहाँ पर चाय बनावत हे दीदी, डबका से जाता। और इधर चलथों तो इधर भी है आंगन छोटे से, यहाँ पे बेसिन लगे है और यहाँ पे तुलसी मैया के पेड़ है और साइड से सीढ़ी निकले हुए है। और इधर पोर्च है, कार वार रखे के लिए। यहाँ पे चूल्हा भी है। ये रहे पोर्च, अभी बारिश की वजह से पूरा गीला गीला काई लग गई है। तो संगवारी हो, ये तो रहिसे मम्मी के मायके के टूर। मोला उम्मीद है कि आप मन ला ये वीडियो पसंद आए होही। पसंद आए होही तो लाइक जरूर कर देहू, कमेंट करके बताहू कैसे लगिस आप मन ला मम्मी के मायके हा। और चैनल में नवा आए हो तो सब्सक्राइब जरूर कर देहू, इंस्टा में फॉलो नहीं करे हो तो फॉलो कर दो, ब्लॉग विद रोशनी मोर आईडी हरे। तो चलो संगवारी हो, मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।